अपने देवर से अपने पति का शिकायत करतिया। देवराज से कहलस कि देवर बबुआ एकदम हमारी जिंदगी नरक हो गई। भौजी कहलस कि जिंदगी नरक हो गई। देवरा कहलस कि कैसन नरक हो गई भौजी? अरे भोजन कई किस्म को मिलत बा, ई पछिमा बहत बा, एकरा में आम के टिकोरा के चटनी मिलता, कुछिला मिलता, सतुआ मिलता, भोजन इतना बढ़िया बढ़िया मिलता, सहजन का सब्जी मिलता। दिक्कत कलश के तुहारी जब दाल भात खातिर थोड़े बने। हाँ हम महुआ मिलता, मैं देश का मिलता। अब तो के कौन प्रकार का दिक्कत बा भौजी? कलश के देवर बबुआ अपने भैया में तो अपन बात के मिलावे लगल। हमार बात के सुना तो से नीमन घर कहीं नीमन भोजन खैले बानी, आया भोजन खातिर आई नहीं थी। मेहरा रुआ अपने देवर से कहतिया का भौजैया कहतिया हो दाल भात तो मिलत नहीं हरवो रहे। आई दाल भात रोटी सब्जी कुल तो रहबे कयल, ये हमारा घरे ना मिलत रहे, यही खातिर कौना करा के आइल बानी। का कहे हो दाल भात तो मिलत नहीं हरवो रहल। बोले बतियावे खातिर हो हरवो रहल। दाल भात तो मिलत नहीं हरवो रहल, बोले बतियावे खातिर एगो हरवो रहल। ई बेकार जिंदगी हो गई। मेहरारू कहतिया का जवना खातिर नहीं ससुरा मिलत तुहार ऊपर गई जवना खातिर नहीं जवना खातिर नहीं ससुरा मिलत न बा बोलो ऐसे ना हो कर बोलत ना भयंकर बोलत मना ए भैया बोलत नहीं है हिला के अब हिला के मतलब जैसे मोबाइलिया टीवीया पर देखले रही जा गंगा चैनलवा पर। हाँ हाँ भैया वैसे ही कमर में गमछा बांध के तनी वीडियो कॉल में आव ना भैया तनी हिल जाई का। अच्छा तो सब लोग के मन में मुखियो जी के मन बा, हालांकि मुखिया जी कबे कबे भेटाइला आ देखी जनता का प्यार की लगातार 2 बार मुखिया रुआ बन गई।